मेहर सिंह जी फौज में जाने की तैयारी करते हैं तो जाट मेहर सिंह की पत्नी प्रेम कौर कहती है कि पिया जी, आज इतनी सुबह सुबह कहाँ जाने की तैयारी कर रहे हो? जाट मेहर सिंह जी कहते हैं कि मुझे फौज से बुलावा आया है, मैं फौज में जा रहा हूँ। प्रेम कौर कहती है कि पिया जी, अभी तो आप आए हो, अभी जाने की तैयारी कर रहे हो, लेकिन अभी आपका जाना सही नहीं है। अगर आप अभी चले गए तो मैं अपने दिन कैसे काटूंगी? किस तरह से एक बात के माध्यम से प्रेम कौर क्या कहती है, सुनिए जरा इस रागनी के माध्यम से कैसे बताया। और कहने लगी, हे रे फौज में जाके भूल ना जाइए तू अपनी प्रेम कौर ने। और कहने लगी प्रेम कौर, रो रो के मर जांगी पिया मैं, देख के घाटा घोर ने। ओ हो। फौज में जाके भूल ना जाइए अपनी प्रेम कौर ने। डर डर के मर जांगी पिया मैं, देख के घाटा घोर ने। ओ हो। के फौज में जाके भूल ना जाइए अपनी प्रेम कौर ने। अरे डर डर के मर जांगी पिया जी देख के घटा घोर ने। पहली बात के माध्यम से प्रेम कौर कहती है, किस तरह से के कहने लगी। ये बात। तेरे बिना रे, तेरे बिना पिया इस घर में दिखे घोर अंधेरा। गाम बरोड़े में तेरे बिने हो से उजड़ डेरा। चंदा बिना चकोरी सूनी, सबने हो से बेरा। रही ठाण पे दूध बछेरी, कित जा से छोड़ बतेरा। रही ठाण पे दूध बछेरी, जा से छोड़ बतेरा। रही ठाण पे दूध बछेरी, जा से छोड़ बतेरा। फिक्का पड़ गया चेहरा मेरा। फिक्का पड़ गया चेहरा मेरा। चक्के मेरे त्योहार में। डर डर के मर जांगी पिया मैं, देख के घटा घोर में। दूसरी बात के माध्यम से कहती है प्रेम कौर कि पिया जी, आप तो फौज में चले जाओगे, लेकिन फौज में जाने के बाद मुझे शाम सवेरे खेतों में भी जाना पड़ेगा। बिल्कुल। और खेतों में छठे छठे बदमाश बैठे मिलेंगे, वहां पर उनकी टोलियां बैठी मिलेंगी। हाँ। उनसे मैं अपना गात कैसे बचाऊंगी? कैसे बताया? हेलो। हाँ जी। किसकी तरफ? झंडू की तरफ इशारा कर रही थी? हाँ, छठे छठे मोटे बदमाश। मुझे कौन बदमाश कहेगा? और जिसकी छोटी छोटी मूछ। ऐसा कुछ। तने यो बदमाश, झंडू, हाँ जी। खड़ा हो। हो गया। यो तने बदमाश कह, तू पसीने दे जा, इसका मतलब दाल में कुछ काला है। पसीने तो दे रहा है यो। मैं क्या करूं, जमा सता रहे हैं, मेरा कसूर कोनी, पसीने तेरे भी आ रहे हैं। नहीं, देख ले, मुझे पसीने नहीं आ रहे। अरे। झूठ बोल रहा है बिल्कुल, इसके सामने से इधर हो, वीडियो बन रही है। हेलो। झूठ बोल रहा है, छोरी को पसीने नहीं आ रहे। नहीं आ रहे। अच्छा। हाँ। मुझे पसीने नहीं आ रहे। पर तू न्यू बता, तेरे पसीने क्यों आ रहे हैं? मेरे ना पूछे। क्यों नहीं पूछे? बता तू आज दिल की बात। खुल के बता दे। नहीं बता। तेरी हर संभव मदद करेंगे। तू मदद क्या करेगा, जमा ललकार दिए। तू तो सही सलामत है, मेरे तो घर आली ने सवेरे सवेरे मार दी। यो तेरे चोट लाग रही है? हाँ। यो इधर भी लाग रही है, छिल रहा है देखो। यो छिल रहा, यो छिल रहा है, यो क्या हो गया? इसकी बात ना करे, जमा रह लगी। कल नई सैंडल दुआ के लाया था, मारे थी वा चाल गी। यानी कि तेरी बहू तुझे मारे? हाँ। ओहो, ये तो बड़ा चाले की बात है। चाले। कोई गलत काम करता होगा इसलिए मारती होगी। कुछ भी नहीं करया, जमा सता दी। हाँ। परसों उसकी सलवार के प्रेस करूं था, सलवार जला दी। और तू सलवार पे भी प्रेस करता है? हाँ। बहू की सलवार पे भी? ए, प्रेस की बात करे, सपने में खोऊं हूँ, मेरे बरगा एक भी कोनी, उसके लत्ते भी मैं धोऊं। लो जी, देख लो, यह है मर्द। मर्द में क्या कमी है? मर्द का, इसका पेट देखो तुम, पेट। पेट की चिंता ना करे, जमा सता गया, ये मुंह को नहीं बजा, करोड़ों का माल खा गया। करोड़ों करोड़ों का माल खा के भी ऐसे का ऐसे। देख लो भाई, हद करके जमा थारी है। अरे तने मर्द क्यों कर कह दूं, तेरा कुणसी मूछ आ रही है? हाँ, मूछ क्यों नहीं है, जमा सता रही है, बराबर ते साफ बीच में तो आ रही है। आइए मास्टर जी, कैसे हैं? और डबल पार्षद नगर पालिका सूरजगढ़ श्री गजानंद डीलर जी। अच्छा, डबल पार्षद नगर पालिका सूरजगढ़ से हमारे आदरणीय श्री गजानंद जी डीलर साहब यहाँ पहुंचे हैं। एक बार तालियां बजा के स्वागत करिएगा और 100 रुपए से मान सम्मान करते हैं अपने गजानंद डीलर साहब का। बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत शुक्रिया। भैया, डीलर साहब कहाँ पर है? कौन से हैं डीलर साहब? डीलर साहब के लिए 100 रुपए कम है वैसे। ओ कोई नहीं, विधायक ने तो आण दे, झंडू के चुटकले तो होण दे, और दिवा दूंगा। चिंता ना करे। झंडू तो अभी तक गर्मी मान रहा है। तू गर्मी की चिंता ना करे, बेशक सता जियो, आज तन्ने हराऊंगा, चाहे मेरा पसीने एक बाल्टी आए। ओए, मैं तुझसे हारने वाली नहीं हूँ, तू पहले कितनी बार हार चुका है। देख ले। यो भाई हद करे, इसे हरावेगा। हाँ। हाँ। मैं इसे हरावेगा, जमा मरोड़ देगी। अपनी औकात में रहिए, अगर दो ठुमके मार दिए तेरी कुल्ली ने तोड़ देगी। अरे इसकी हस्ती क्या है, कैसे दिल बहला देगी। यो डंपर हो या मारुति मना ला देगी। ओए, मारुति मत जान मुझे, मैं बहुत खतरनाक चीज हूँ। देख ले। हेलो, ये तूफान एक्सप्रेस है, तूफान एक्सप्रेस। हाँ। ये तूफान एक्सप्रेस है। हाँ। ये तूफान एक्सप्रेस है, जमा नहीं सतावेगी। अगर डंपर के अंदर टकराएगी तो मुंडी पावेगी गाड़ी। मतलब बगैर इंजन के? बगैर इंजन। रेल के पटरी तो बाहर। पटरी तो बाहर। शाम सवेरे, शाम सवेरे मन्नै एकली नै खेतां के मां जाणा। बदमाशां की टोली घूमे, मुश्किल काट बचाणा। तेरी खातर रहूंगी जीवती जब तक पाणी दाणा हो। नहीं मौत का कोई भरोसा, कद हो जा माल वीराणा हो। नहीं मौत का कोई भरोसा, हो जा माल वीराणा हो। नहीं मौत का कोई भरोसा, हो जा माल वीराणा हो। बिना मोरनी कौन नचावे? बिना मोरनी कौन नचावे? इस रंग रंगीले मोर में। चमके से जाणू बिजली घणघोर की हो। होठ गुलाबी चमके से बिजली पूरे स्वर्ग की। होठ गुलाबी चमके से बिजली पूरे स्वर्ग की। कठपुतली की तरियां ना तू, कठपुतली की तरियां ना तू। आवे छिप डोर ना। घर घर के बोला की प्रिया में, घटा घोर में। हमारे बीच में हमारे मांगे जी बैठे हैं। मांगे जी, एक बार आप खड़े हो जाओ। अच्छा, मैं आपसे अगर कुछ मंगाऊं तो लाके दोगे मुझे? कुछ भी लाके दोगे? तो मैंने सारे रंग के सूट पहन लिए, लेकिन मैंने काले रंग का सूट नहीं पहना। हेलो, मुझे एक बात का अचंभा होता है। क्या? तेरी और मांगे की जानकारी कब कब में होगी? अरे भाई, बहुत पुरानी यारी है, तुम्हें क्या पता? यारी है? हाँ, देख लो। दोस्ती है या यारी है? यारी। हाँ। देख ले मांगे, दोस्ती अलग होती है, यारी अलग होती है। मांगे, जोर से बता, यारी है ना? यारी से। कमाल का आदमी है भाई मांगे। आदमी तो मांगे कमाल का है, सब कुछ लुट जाएगी। इसने स्यामी खड़ा करवा के यारी कह दे, इसकी ब्याही भी छुट जाएगी। लेकिन इसका ब्याह नहीं हो रहा, रंडुआ ही हो। हैं? हाँ। कमाल की बात है भाई, यो तो कसूता आदमी है, धोखा दे जाएगा। संभाल लिए, ये अपनी एक कलाकारनी ने ले जाएगा। धोखा ना दे, यो पक्का आदमी है, तेरी तरह नहीं है। तेरी तरह रंडवा नहीं है ये। हाँ। ओ तेरा भला हो जाए। जुलम का लोगो भाई, जमा सता गया। हाँ। तन्ने और कोई पसंद नहीं आया जो इस पे दिल आ गया? कमी क्या है इसमें? छोरा एंडी है कहते। तू कर सकता है ऐसे? हैं? कर देगा ऐसे? मेरे बस की बात नहीं है। जुलम आ गया भाई, बहुत करामाती है, जमानी सतांदे हैं। तन्ने तो कंघे की जरूरत भी नहीं, चार दिन पाछे बाल भी नहीं पांदे हैं। सुन ले मेरी बात। हाँ, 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 हाँ। दर्जी खत्म कर दूंगी इसे। किसे खत्म कर देगी? तुझे। मुझे खत्म करेगी? हाँ। कैसे खत्म करेगी? कूद कूद के। ओए, ओ छोरी मर जागी। ईब क्यूकर मेर आवे है, सब कुछ मरोड़े थी। जब तन्ने दुख नहीं आया, जब या मेरी कुल्ली तोड़े थी। वो इसमें ना पहले करंट बनाना पड़ेगा, जब तेरी कुल्ली टूटेगी। थोड़ा वो एनर्जी ड्रिंक पिया थोड़ी सी जाके। तू पी के आ, जमानी टाल्या, तन्ने सारा जोर ला लिया, मैं एक मिनट भी नहीं आया। ओए, अभी मैं अपना पिकअप बना रही हूँ, अभी मेरा पिकअप नहीं बना है। तू पिकअप बना ले, जमानी टालता हूँ। तू के चाहे इसने भी बुला लिए, फिर भी नहीं हालता हूँ। अच्छा, हारेगा नहीं तू। हाँ? सुन ले। अरे। दर्जी पे सिम भैये मेरा रेडीमेड सूट पिया। पायां के मां मन्ने पहरा दे ऊंची एडी के बूट पिया। छम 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 छम, छम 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 छम, छम छम करती चालूंगी जणू फौजी हो रंगरूट पिया। और तेरे बिना मैं क्यूकर जीऊं, कैसे भरूं सबर के घूंट पिया। तेरे बिना क्यूकर जीऊं, कैसे भरूं सबर के घूंट पिया। तेरे बिना क्यूकर जीऊं, कैसे दिया।